माँ तू बिना बतौले कहाँ चल गई रहे? तो के एकरा बारे में जरा भी ख्याल ना आइल कि लड़की पेट से बिया? इके बाड़ी बहन जी, ये हमरा के लेके आयल बा, एकरा से पूछी। आई। इके ह हम दाई बानी। दाई बाकी काहे खातिर? हाँ? ई कैसन सवाल बा? दाई कवनो कलेक्टर के काम करेली, कैसन है पागल औरत बिया? ये हमार सासू माँ है। हाँ, तबे ऐसन सवाल करे तारी, वो ठीक हो जाई। सोमन, तू करे के का चाहत बाड़ा? अगर बच्चा के कुछ भी भइल ना तो कुछो ना होखी, हम आसानी से डिलीवरी करवावे नी, मक्खी के बिना पता चली। हमार बेटी बिना शादी के पेट से ना बिया। तो का भाई, ई सब देखे खातिर लोग टिकट खरीद ले का? सोमन, अगर ये औरत यहाँ रही तो हम अपन बेटी के यहाँ से ले जाए। अगर ऐसन बात बता रहुआ जा सकत नहीं।